नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर ए साल बहुत सारा होली के गाना आवे वाला बा। करीब 4 गो गाना आ चुकल बा और वही में से एगो गाना बा होली के कबूतर, जो कि अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। अखिलेश कश्यप जी लिखले बाड़े, खेसारी लाल यादव जी गौले बाड़े और गाना यूट्यूब पर त अच्छा रिस्पॉन्स दे रहा बा। एकरा अलावा आप सबके बता दी, अब गाना के ग्राउंड लेवल पर दर्शक लोगन के पास पहुंचावे खातिर एगो नया कदम उठावल गइल बा कि गाना के एगो पिकअप पर डीजे के साथ बांध के पोस्टर जोन बा ओकर चारों तरफ बिहार में दौड़ावल जा रहल बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर ई फोटो देख ही सकतानी। अभी हमरा पास फोटो आयल बा, जैसे वीडियो आ जाई तो वो आप लोगन खातिर अटैच कर देम। फिलहाल ई फोटो देखी। जी हाँ, में आप लोगन के नज़र आवत हुई कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना होली के कबूतर के पोस्टर चिपका के पूरा जोन बिहार के एरिया बा, अलग अलग जिला में ई गाना के लोकल प्रमोशन कइल जा रहल बा, यानी कि ग्राउंड लेवल पर प्रमोशन कइल जा रहल बा। दर्शक लोगन के बीच में ई गाना के बजा के उनकरा के एहसास दिलावल जा रहल बा कि हिट मशीन के नया होली आ गइल बा और जाके ओके यूट्यूब पर सुनी। तो आप लोगन के पास ई डीजे के सिस्टम पहुंचल बा कि ना पहुंचल, कमेंट में ज़रूर बताएं। हमरा पास ये तस्वीर आए रहे, रिपोर्ट आए रहे, ये चलते खबर बना देनी। अगर खबर पसंद आयल बा तो लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।